लिकड़ तावली काजल। कुया चालांगे, कुया उल्टी आवांगे। तेरा भी सिंगार पूरा कोनी होता, के घाल लिया? रोटी खाए पाछे लिपस्टिक उतर जागी तो लिपस्टिक घाल ली है। ओहो, हीरोइनो, कड़ै चाली मुंह ठा कै नै? माँ, ब्याणी जावां। बताई तो थी कल। थारी बताई ओड़ी मैं याद राखूंगी? थारे बेटे ने बताई थी, ब्याह है मेरी सहेली का, वाटिका में, ब्याणी तक जा कै आवां, गिफ्ट वगैरह दे आवांगे, एक बार रोटी खा आवांगे, उलाणा उतर जाएगा। तरवाऊं थारे उलाणे। गाड़ी भेज राखी हो ना, अड्डे पे खड़ी है। या जूती दिखै है, इसी छाप दूंगी मुंह पे। काम कौन करेगा, हैं? चाल पड़ी तैयार हो कै नै, बण ठण कै नै। 4 बजे उठी थी हम दोनों, कर तो दिया काम। काम कर दिया? के करया काम तन्नै, हैं? नलके, के करा है? नलके यो पड़ा काम। नलके, देखिए। नलके तो ना आए हैं माँ। फिर मैं बाट देखूंगी, अगर नलके आओगे मैं भरूंगी। अरे माँ, यो तो तम भी भर सको। इसा मारूंगी खींच कै नै। अरे क्यों? हैं? जा कै नै। अरे ये साड़ियां का जो छोक ला रख्या ना, इन्हें बदल लो, चालो। चलो। घंटा में उल्टी आ लेंगे चाहे। अरे जबान इतनी इतनी ला रखी है। के यार बैठे हैं थारे दोनुआं के? म्हारे ब्याह में 10 दिन पहले आई थी वो छोरी। फिर बदले तारण तैयार ही तोड़ा है, हैं? बदले तारण तैयार है के तू जबान लड़ाण लाग रही मेरे आगे फालतू, वाह। क्यों चलावे है इतने? ना जाणा तू, टाल मार दे कोई। तेरे ऊपर चला दूंगी, ले। हैं? बेशर्मो, एक गाड़ी जबान लिकड़ी थारी दोनुआं की। अरे आओ, काम कौन करा, थारी माँ का लोग आओगा, हैं? तू क्या खड़ी खड़ी यार बुलंद ना पर लाग रही है? तन्ने कोना करणा दिखता, लत्ते बदल ले, ना दोनुआं की देही ने बता दूंगी अड़े। हरामजादी, संगर संगर चाल पड़ेंगी, जब तक खसम बैठे सैं इनके, मेरे छोरे ना के क्या ही राखती कोन्या। बेशर्म रांड, चाल पड़ा है तैयार हो कै नै, ये काम ना कर लो आ कै नै। देख लिया ने, मन्ने पक्का बेरा था। ए हरामखोर ने नुए करणी है म्हारे गेल। मरती भी कोना, दुनिया की बुड्ढी मरे। अरे कम तै कम इतना माजना तो ना मारो। तैयार हुई आई, भीतर भेज दी और ऊपर तो हाथ उठाया। मैंने उसकी पड़ोसन भी खड़ी देखा थी छात पे तै। इब्बे फोन पर नू कहा, मैं कहा, "बेबे, मैं पहुंचण वाली हूँ।" बेटी, के बात होगी, तम क्यों रोण लाग रही सो? बात क्या होती बुआ, देखी मेरी सासू ने, अरे हम उस कविता के ब्याह में जावां थे, उल्टी भेज दी, नू कहे कित्ते कोन जाणा, के यार करण जाओ हो तमी। ये बावली बेटी हो, तम भुंडी कोन लागदी उसने, बस वा न्यू कहवै सै, उसका तम मतलब ना समझी। एकली ना जाया कर सिंगर डोर की, इसी सुथरी सुथरी बहू एकली जांगी। आजकल दुनिया का भरोसा कोनी बेटी, के के इल्जाम लाऊंगी। रहण दे बुआ, इल्जाम ने कि मैं गलत काम करण जावां। 1 घंटा जा आते, गिफ्ट दे आते, अगली का मन सोरा हो जाता। अरे एकली थोड़ी ना जावे थी, कविता ने अपना भाई भेज राख्या था गाड़ी लेके ने, फिर भी नाटगी। कोई बात नहीं, नाटगी तो वा भी किमे सोच समझ के नाटी होगी। अर जब तमने जाणा ए था तो तम मन्ने बता दियो रे, काल बता दियो रे, परसों बता दियो रे, मैं तेरे सुसरे ने कह दियो रे, अरे बड़ो बाड़ो किर तमने भिजवा दियो रे, वा कान्ने को मारे अर ने, पर तम भी खड़े पा बताओ सो, चिंता ना करो। बुआ, एक बात बता ने, हमने नू थोड़ी बेरा था, अक घर कोना कैद खाना है यो। अड़ै तो पत्ता जब हालै है, जब मेरी सासू चाहवै। बहू तो इस घर की हम भी हाँ, सौ सपने लेके आए हम भी, पर म्हारी चालै है। तम इब बाळक सो बेटी, ओड ओड बाळक बाहर हांडन है तो सौ सौ बात बना कर, कौन बा परिवार यो गाम सै, शहर की दूसरी बात हो सै। महीने में एक बार घर तै बाहर निकल जा ना, जब भी इसके तै नू हो जा है, अक यार तै फेटण चले गए। और तो और जीजी। दूर बाहर छोड़ ने तू, घरां रहा जब छानी छोड़ दे है या, जब भी नू कदे मेरे बाप ते ही गाल, कदे मेरी माँ ते ही गाली, कदे म्हारे ते ही गाली, नू ही रखा है। ये भी काबू में कर रखे हैं, कोई सा भी बात ना सुनता हमारी। देख, मेरी बात सुनो, इसने तो मैं समझा दूँ। हाँ, रही बात उस छोरी तै मिलण आली, सासरे रहेगी भाई, आओगी ना दूसरा फेटण खातर, जिब मैं भेज दूंगी तमने। अर जाइयो, वो के दे के आया करे, के कहा करे, मन्ने वो तो कहना कोनी आवे कि मैं सूट साड़ी के दे के आया करे, वो दिए यो। अर जो थामी ने किमे और देना सै, तो मेरी पिलसण दे जियो। रहण दे बुआ। कुछ दिन खातर भी नाट जाएगी, मन्ने बेरा हो उसका। अर नू और कहेगी, अक बुआ की बड़ाई हांडो हो। मेरा तो बुआ इसा जी करे अपने घरां चली जा। ये बावली बेटी, बेटी तो किसे राज्य महाराजा कहे को खटाई न बावली। खटा कै दिन रह लेगी? खटा तो हम सासरे भी ना रहे, धक्के रह रही हांड। न्यू कहा करे बेटी, सासरे की तो आधी रोटी और पीहर की साबत, किमे काम की ना होंदी। अपना घर न उरे रहो, और किमे समस्या सै न मन्ने बता दिया करो। तन्नू बेरा है, मेरे बाप ने हम हमेशा नू राखी है, जित जी करे उड़े भेजी, जित जी करे उड़ै खा के आया कुछ भी, पर याड़ै इनके घर में बैठ के जो गोलगप्पे भी मंगा ले ना, तो न्यू कहेंगी, म्हारी तो बहू पत्ते चाट सै। बेटी, इसे नै तो पीहर कह्या करै सैं, हैं? माँ बापां धोरै तो लाडली कोडली रह बेटी, कोई आए सुत्ती उठो, कोई आए खाओ, कोई आए के करो। अपने सारी जिंदगी पीहर में रही है, ना किसे की सुणनी ना बात। हम भी न्यू रह पांदे काश। हे बावलियो, मेरे छोरे के करै रे, हैं? ये तो रांडे रह जा रे, करम में तो तम थी, तम ब्याह करवाण तै नाट जाओ रे। दुनिया में छोरियां की कमी है, भतेरी थी, कोई और पल्ला पकड़ लेती। अर माँ तो इबे भी न्यूए कह्या करै, ये तो आए थम गई, फोड़ दिए म्हारे छोरयां के, ना इसी छैल ल्याऊं है, बता और कितनी छैल ल्यावे या। आग तै मीठे अंगार ना होया करै। मेरी बेटी जमा सुथरी सुथरी सै, मन्नै तो खूब सोहणी लागै सै। अर थारी नजर तारूंगी के तम ये पहरी सो इसे महंगे महंगे लत्ते। ओए, बदल ले, चाल काढ दे। सुथरा है ना मेरे लिए? और मेरी बहू है सुथरी सै, हैं? लहंगे तो सुथरे आप पै लागेंगे, लत्ते लत्ते बदल ल्यो, हैं? अर तम सै ना सुथरी सी चाह बणा ल्यो, चाह पीवांगे आपां तीनों। बणाऊं बा, तेरी भी नींद हमने तो चाट ली। अदरक वाली बणा ली। अच्छा ठीक है, ले मैं पहले अबे बदल लूं ना, फेर चला आऊंगी। ठीक सै बेटी। देखिए, नया चूड़ा पहरा था, अब काढना पड़ेगा। बदल ले, किम बात। खड़ा रह भाई, ले, चाह पी ले। बेबे। तन्नै भी खूब नींद आवै सै। ले। ले। मेरे बेड़ का करेगा तू, मारै सै बासी, मुंह न पाड़ै। ठीक करया तन्नै, तू चाह ले आई। थोड़ा हल्का सा खुल जा, और सानी सा पानी का कर आवें दोनों जणे चाल के। ये सानी तो पाछै कर आइए, ये लुगाई आले काम तो छोड़ दे, ये घर आली सानी नै भी संभाल ले। के हो गया घर में? के बिजली पड़ गई सी? भाई, तेरे घर में के बिजली की कमी है? तेरे तो कड़कदी बिजली आ रही है, इस तै बड्डी बिजली कोई नी कोई भी। बेबे, तू मन्नै न्यू बता, तेरे ती किसे नै किमे कही सै के? हाँ भाई, मैं तो देख ले, बूढ़ी होगी आड़ै, मेरे तो करम इसे थे, हैं? अरे मन्नै तो कदे इसनै सुख चैन तै टूक खाण दिया ना, चैन तै बैठण दी ना, कितना काम धंधा फूक्या सै, अर जिब आड़ै पड़ी रही सूं। क्यों? इस तै बड्डी थी, इसकै तो शर्म लिहाज थोड़ी सी भी थी कोन्या। बस मन्नै न्यू सोच राखी थी, तन्नै अपणा टेम काटणा सै। बेबे, साची बूझै ना तो मेरा वो दिन याद करके आज भी आंख्यां में पाणी आ जाया करै। हमने तो तेरी सगाई भी तय कर दी थी, पर ऐन सगाई के दिन वो बटेऊ एक्सीडेंट में जांता रह्या। अर जब पाछै कोई इसा टिकण ना सध्या, कोशिश भतेरी करी, लेकिन या बात देख के इसनै कम तै कम न्यू सोचणा चाहिए अक तेरे ऊपर कोई ज्यादती ना करै। सारे किस्मतां के लेख सैं भाई, मेरे लेखे न्यू राखी थी। चलो छोड़, बटेऊ बटेऊ के मन्नै कोन्या, राम का नाम लेणा सै अर अपणा भाई टेम पास करणा सै। तन्नै एक बात का बेरा सै, अरे मेरे गैल तो किमे करी वा करी, ये बहू काल उनकी सहेली साली थी, वा कोई कविता, उसका ब्याह था अर उसका भाई लेण आ रह्या था गाड़ी लेके नै, अर ये बहू त्यार हो रही थी। अरे छोरे भेजणिये, छोरे लत्ते जूती ल्याणिये, इसकै के आंट सै? इसनै धमका के उल्टी बाड़ दी, त्यार होई आई बहू। अर उन ताईं उल्टी सुल्टी बोली सै, थारे यार पाओगे, फलाणे पाओगे। ये बात अच्छी कोनी। एक बात बताऊं बेबे, मन्नै जब पहले बेरा होए ना अक या इसी करेगी मेरी गेल्या, मैं इसकी गेल्या रिश्ता ही कोना जोड़ूं है। पर मन्नै तो बेरा ही लागी सै इसका किसा मिजाज सै। अर नहीं तो बहुआं की गेल्या न्यू करया करै के, अरे नए नए बालक सैं, आए सैं घर में, इनके तो रंग चा के दिन होया करै। अरे ओढ़ेंगे, पहरेंगे, खेलें कूदें, खावें पीवेंगे, जब जाके इनका घर में मन लागेगा। या आज तो इननै अपणे के इसी बूढ़ी मानण लाग रही सै, इसनै तो शर्म आणी चाहिए। अरे, तेरी बहू आई थी, इसनै भतेरी धरती काटी थी, सांडणी सी नै इसनै या निचली डटी थी। अरे, इब या इन बहुआं के ऊपर इतने प्रतिबंध लगावे, ये गलत सै ना? गलत तो सही। तू बता, मन्नै के करणा चाहिए फेर इस मामले में? मैं तो मर्द माणस सूं, घर तै बाहर रह रहूं सूं, इब इनके बीच में बोलता अच्छा लागूं? मन्नै तू एक बात बता भाई, तेरे इसी के मर्ज बिठा राखी सै इस लुगाई नै, जो तू इतना डरण लाग रह्या सै? अरे लुगाई का गुलाम तो देख्या, पर तेरे तै तो तलै तलै। ए मेरी बाण, मैं डरता कोन्या, अर ना मैं किसे का गुलाम। मैं तो बस बुरी घड़ी तै, बुरे बखत तै डरूं हूँ। बालक स्याणे हो गए, ब्याहे गए, बहू आ रही सै। इब आज मैं इसके ऊपर हाथ ठानता, इसनै धमकानता अच्छा लागूंगा? बालक भी न्यू सोचेंगे, काल ती तो बाबू सही था, आज इसा के हो गया? तड़के नै मेरे सिर के ऊपर आवैं दोनों छोरे, मन्नै अपणी इज्जत अर जात लखोणी भार्या हो जा। मैं तो चुपचाप न्यू पड़्या रहूं सूं। समझै है तू सारी बात नै, क्यूं मेरे मुंह तै कुहावण लाग रही सै? भाई ठीक सै, काट ले अपणा टेम, और के इलाज सै? इलाज तो इसका अपने आप हो जाएगा, टाइम आ लेने दे। यो बखत बड़ी माड़ी चीज होया करे, माणस नै अपणे आप दिखा दिया करे रंग अपणा। या जिसे चाल रही है ना पैड़ा, घणी अति अच्छी ना होंदी। अर इसने बात ही कर राखी सै। ठीक सै भाई, मैं उन बहुआं के गैल एक आधा छोटा मोटा काम गिरड़वा द्यूं सूं, वा तो करवावै कोनी किमे। हैं? ठीक सै। अर तू डांगरां आळा कर आ। सब किमे खिंड्या पड़्या है थाना में, कोई सी करण का नाम कोनी लेंदी। अरविंद, उरे नै बेटा। हाँ माँ। न्यू बता। हाँ। तन्नै न्यू बेरा, तू तो लिकड़ कै चल्या जा है, घर में पीछे तै ये लुगाई के करै हैं? के बात होगी? सारी बात मन्नै बताणी पड़ेंगी, ठीक है? काम की कह दूं ना, तो काम करण नै तैयार नहीं, 24 घंटे फोन में बड़ी रहै है। कहती भाई, हैं, ये घर के धंधे नै मैं फूकूंगी। तो किमे बता तो माँ, समझा। अरे ले बताऊं। तो काम करवाया कर, काम करदी कोनी है। शाम ही जवाब देवै, शाम ही। तड़के दोनों जणी बंदड़ी बण कै नै लिकड़न लागी। के बेरा किसकी सहेली सुली का ब्याह बतावैं थी। कहती भाई, त्यार होकै नै जाणा अच्छी बात सै के? तो माँ ओड़ै में बिना पूछी थोड़ी ना जा है, मेरे तै बता राखी है। वाह, फंसा लिया मीठी मीठी बातां में। अरे मैं मानू हूँ, तेरे तै उन्नै बूझ राखी थी। न्यू तो बता दे, तन्नै ले जाण की बात कही। अरे आगा आग त्यार हो कै नै चाल पड़ै हैं वे। ए माँ, मेरी सुण बात, मेरे तै उसनै कही थी, इब मन्नै छुट्टी नहीं मिली ड्यूटी पै तै। जिब मन्नै उस तै कही है कि भाई बुला ले अगले किसे नै। अरे, न्यू तो ये एंडी पड़ी सैं दोनों की दोनों, बहाने बणाण में त्यार बैठी रहैं। अक हमनै तो फरलो मिल जा, आदमी अपणी ड्यूटी पै हांडे जा, कमांता दमांता। भाई, बसाणा हो ना, तो वा बता दे, तो दाऊं बूझ लिया। रे, मन्नै तो तेरे तै उम्मीद थी, अक तेरी बहू सै, तेरे कहे में चालैगी। अगले भाई, उस तै, वा तो आगा आगा लप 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 जबान चालै होगी, तो वा तो एक बात कहूँ ना, दो मन्नै उल्टी सुणावै है। कह्या में तो चालै है माँ, तेरी ना मानदी हो, तेरा कह्या ना करदी हो, तो मन्नै बता, मैं करड़ी करूँ उसनै। तू करड़ी करेगा जब पार पड़ेगी भाई, अर ना तो न्यू कह दे, मेरे बस की कोन्या माँ, अर तू आगा ले ले, फेर बता दे तू तो बात। तो तै भी तो एकदम फूटी है आज, पहले बता दे तो मैं शुरू में करड़ा कर दूं उसनै। भाई, मैं तो न्यू देखूं थी, अगले भाई चाल रहा है जुकर चालण दे, चाल रहा है जुकर चालण दे। दे बेटा, मन्नै तो सै दाऊं पका दी तन्नै वे, दाऊं पका दी, उन मजा आण लाग गया इन चीजां में। ले बेटा, मेरी ये गलती। तो फिर तन्नै शुरू में एक बताणी थी, अगर इतनी दुखी हो रही थी। ईब बता दी ना, ईब देख ले तू के करेगा। हाँ, ठीक सै, मैं करड़ी करूंगा, उन्नै कहूंगा, समझाऊंगा, प्यार तै मानैगी ठीक सै, नहीं अपणे हिसाब तै समझाऊंगा। देख ले बेटा, क्यूकर समझेगी, बाकी मन्नै तेरे तै न्यू सै कि भाई तू ए मेरी राखेगा। देखिए, मैं झाड़ू नहीं काढूं ना, तो मजाल है कोई। सुण एक बार आड़ै नै। माँ तै के कह दी तन्नै? कुछ ना कही आज तो, और मैं बोली भी ना हूँ। वा छो में हो रही जमा, कह्या कोनी करदी तू उसका? मन्नै के कह्या कोनी करया? न्यू कहै इब चाह बणा के दे, तो सारा काम छोड़ के उस टाइम चाह बणा के दूँ हूँ मैं। फिर वा पागल सै, उड़ै रोण लाग रही। उसकी तो आदत खराब हो रही है, कह भी जा सारी बात अर पाछै रोण भी बैठ जा। मेरी बात सुण, मेरी माँ है वा अर तू मेरी बहू, तो तेरा फर्ज बणै है उसकी सेवा करणा। वा जो कहवै एक झटका में करया कर वो काम। उसके तलै बिछ जाऊं के? अब मन्नै तोप चला दी तेरी माँ पे। माँ है तो के हो गया, मैं भी किसे की बेटी हूँ। तेरी तो जुबान ए घणी चालण लागी। ठीक कह है माँ, फोन कित सै तेरा, किस तै बात करया करै तू? थारा दिमाग तो खराब ना हो रहा है? फोन मन्नै साबत दिन हाथ में लेण का भी टाइम ना लागता, इतना काम करूँ हूँ। मेरी बात सुण, आज तो तन्नै मैं प्यार तै समझाऊं हूँ, आई बात समझ में? अर तेरा फोन चेक करूंगा जाके, किधर है वो? तो फोन चेक करणा कर लिए, मन्नै के किसे लंगवाड़ तै बात कर ली? हाथापाई क्यों करण लाग रहे हो? हाथापाई तो मन्नै करी कोनी है, करूंगा, लेकिन पहले तेरा फोन चेक, अर फेर बणाऊंगा तन्नै हेमा मालिनी। मन्नै किमे जरूरत कोन्या कुछ बणन की, मन्नै तो बस इस बात का बेरा है, तेरे खानदान नै अर तन्नै कसम खा राखी है किसे की आत्मा दुखाण की। खानदान तै किमे नहीं कह देगी, आई बात समझ में? तेरे तै तो घणा बढ़िया खानदान सै मेरा। ठीक सै, छोड़ दे। हाँ। छोड़ दे। आज के बाद तेरी शिकायत आ गई ना, बता दूंगा, देख ले, तेरे टंगड़ियां नै काट दूंगा। मेरे पे तो सबका ही जोर चालै है। जब जाणू, जब अपणी माँ नै भी जाकर न्यू कहै, अक वा भी किसे का घर छोड़ के आ रही है। उसकी गलती कोनी है, तू खुद में झांक पहले। मन्नै तो झांक लिया अपणे आपे में। तू चल, फोन दे तेरा, चल, आगो। भीतर पड़ा है, ले ले जाकर नै, काम कर दे। पासवर्ड बता उसका, चल। देख स्याणा, नू काम ना चालै। तू तो घर बसाए कोनी। मेरी बात मान ले, जै अपणा घर सही ढाल बसाणा चाहवै ना तू, न्यारा होए काम चला। न्यारा काम चल जाएगा। और अपणा कमावांगे, अपणा खावांगे, कुण टोकणिया आपां नै? किमे दिक्कत कोनी, माँ नै मैं समझा दूंगा। ना समझाया, या मन्नै खा के समझागी, असली ला ली तेरी माँ नै माणस खाणी। के बात करै है, बेहूदी लुगाई? के हो गया? न्यू क्या करता? देखी माँ, तेरी बुराई करण लाग रही मेरे आगे। ए गोड्डा में बैठ जा बड़के। क्या ती जबान चुप होगी? डूंगे डूंगा लाए बैठी, गोड्डा में बैठ जा इसके कती। पल्लू का बांध रही है, सुन ली मन्ने सारी। कदे एन टैन करे। बेशरम, नू तो देख ले, आप तो पटड़ी पे बैठी है, मेरे छोरे ने उकड़ू बैठा रही है। शर्म आवे तने, बेहूदी। साची पूछे ना माँ, इसने बिठाया था, नू कह बैठ के बात करांगे। तेरी चुगली करे है मेरे आगे, और के है? अरे माणस है, तू तो किसे का भी कोन्या। मेरे पे नाम ना लावे। 2 मिनट पहले अपनी माँ की चुगली करे था, अरे माँ दे पलट गया, मेरी चुगली करे है। कुकर फिर गई 1 मिनट में। सारी जानू मैं, कौन किसने अंटिया में दे रहा है और कौन किसके कहे ते कितना बोल सका है। बता ना माँ, बनी फिर बैठा भी ना के, बोलो बतलावा भी ना के। तेरा तो पहरा हो गया हमारे सर पे। फालतू बुलवाऊं, लिकड़ जा। और क्या तो लिकड़ जा? इतने काम पड़े हैं घर में। तो फिर काम करा तो कर लूंगी अपना टाइम सर। अरे मेरे आगे जबान चलावे तू, कौन करेगी? हैं? टिकड़े बना दिए, तड़के तो मैंने दो रोटी मेरे मुंह में नहीं डाली है, और तू? ए माँ, दबो ये मत लकड़गी, क्या तो झूठ बोल रहा है? दी मेरे आगे तू। मेरी बात सुन माँ, किमे ना करती ला। अरे माँ, मेरे क्यों उरे ना, उरे ना, उरे। मन्ने क्या करा है? तन्ने यो सबतै बड्डा जुर्म था। अरे वो काम छोड़ के ना आड़े बैठा रखी तने। मन्ने कोनी बिठाई माँ, इसने मैं बुलाया था, मैं तो ऊपर आया था रे, काम, मैं तन्ने मैं साफ साफ ऑफिस से फोन आ रहा था, मैं बात करने आया था फोन पे। मैं तन्ने साफ साफ जानू हूँ, और बात सुन ले कान खोल के। फिर सुन लूँ। जै आज पीछे तन्ने बैठा के न और बात करी है ना उससे, तो देही तेरी टूटेगी उस तै पहला। सुन गई? मैं बोलूँ भी कोनी बता। मन्ने बेरा तू कितना बोल जाना है और उसके कहते तू कितना बोल लेगा। माँ, मैं बात सुन ले, तेरे तो ऊपर किमे कोनी, ये इसी, मन्ने मतलब कोनी इससे। मेरे तो ऊपर तन्ने या लेके भी चाली है ना, ये घर में तो ना पत्ते साफ कर दूंगी। तेरे तो ऊपर कोई कोनी मेरी जिंदगी में, तू है आखिरी बस। ये जो तेरी नौटंकी है ना, और इस चेहरे के भीतर एक चेहरा और छुप रहा है, सारा जाणू हूँ, तेरी माँ सूं मैं, तेरी सांस का बेरा मन्ने, तू कड़ै और किस बड़े लेन लाग रहा सै। मैं कोनी बदलता रंग, जिसा हूँ ना तेरा आगे हूँ, और तन्ने सारी बातां का बेरा या किसी सै। भाई, मन्ने दाऊं बेरा सै, वा के चाहवै है, वा नू चाहवै है, अक म्हारी घर में चौधर आ जाए कि माँ दर दर की ठोकर खावै, और या तन्ने सब तै पहला अंटिया में लेवगी, अक तेरे थ्रू मन्ने के मैं क्या करना रे, घर तै पत्ते साफ करा दे। मैं तो किमे ताज ना पहरा रहा माँ इसतै। यार क्यों बैठा रही थी यार, नुए लल्लो चप्पो लाओगी। मेरी ओर तो किमे काम की बात करेगी, मैं घर का किमे सामान लेना होगा, मन्ने के बेरा चुगली पीटे तेरी। इब समझ गया ना तू? समझ गया मैं, इब लावा ना बैठू इसके। इसके या ना एक काम करती हो ना, इतना फटाफट दो चार बता कर, एक बार तन्ने कहा मेरे लत्ते प्रेस कर दे, एक बार कहा मेरे जूते ल्या, एक बार मेरा रोटी घाल के ल्या, ऐसी रेल बनाई इसकी। तू देख, आज के लूंगा, आज ते लूंगा रे। सारे जितने पुराने कपड़े हैं, सारे काढ दे, प्रेस करूंगा। जो पाट रहे ना, ना पाट रहे, वो ना पाट कर ना दोबारा सिमवाई दो रे। इब्बे कराऊंगा। ठीक है, जा आड़े खड़े खड़े बात लाए जागा। मैं। हरामजादा, मैं भी देखूं ना, इनका नाथ निकाल दी ना दोनों रंडिया का, तो मैं भी असली पुष्पा नहीं। अरविंद। हाँ भाई। कित चल पड़ा? भैणी जाऊँ भाई। पाछे चला जी, भैणी बात करांगे एक बार, बैठ। हाँ, बता। अरे माँ ने समझा देने, क्यों कलह रखा करा? सारी हाण तो देख, सालू सुनाए जाओगी, तू काम ना करती, मतलब सुबह तो सांझ तक काम करे जाए एकली वा, फिर भी उसतो सुनाए जा है। अच्छा। किमे समझावां तो फिर तू अच्छा के कह है यार। माँ तो ज्यादा सुधारे की जरूरत उनमें है, उनने कह तू, मेरा सुसरा जोरू का गुलाम है। ओ भाई, जोरू का गुलाम कोनी मैं, सही ना सही और गलत ना गलत बताऊं हूँ। तू खामखा अपनी बात चला रहा है। और साची पूछे ना, आंख तो तेरी मिच री है, तन्नू देखना चाहिए, बिरानी जाई है, सारा घर बार छोड़ के अपना आ रही है, वो चीज तो देख ले। अच्छा, खामखा माँ की मेर भरण ला रहा तू। वा बिरानी जाई, और उस लुगाई ने तू 9 महीने पेट में रखा, और आज उसके खुसड़े मारण लाग रहा है। मैं कितने खुसड़े ना मारता। भाई, के बात होगी रे? क्या दिवस में लाग रहे सो? पागल हो रहा है, सारी गलती माँ मैं पागल हो लाग रहा। खामखा की मेर ले माँ की, बाबू तन्ने बेरा सारा घर कड़ा ठाए रखा है। अरे कोई बात भी हुई होगी, तुम घर तै बाहर खड़े होकर एक दूसरे के ऊपर निकालने लाग रहे। मैं बताऊं, उसने माँ ने उससे काम की कह दी होगी, वो मकरी लुगाई, काम उस पे होंदा कोनी। डट जा, मैं नु लखण सिर बोल ले, देख ले ना बाबू क्या कहने लग रहे हो। बात सुन रे, मेरा सिर पर चढ़ने की जरूरत कोनी, जो जिसी है उसी कही जाएगी। वो सह मकरी, काम कोनी करती, जिब ये तो उसका आग लागे, माँ कह दे उसती। ए, के बोलने लग रहा है तू? छोटे भाई की बहू है वा, बढ़िया है तेरी, उसके बारे में किम्मे कहने लग रहा, शर्म कोनी आती? नो तो देख ले, आगे तेरा बाप भी खड़ा है। बोड़िया है तो बोड़िया वाला, रंडी तो कोनी है, सिर पर डाक मारे सीधी काम बतांदी है। और यो मेरा सुसरा हांडा उसका आगे पीछे है। मैं तो कितना आगे पीछे ना हांडता, ठीक है, माँ लखणी से करे है, तन्ने भी दाऊं बेरा है, पर डट जा। माँ के बाबत के बोलने लग रहा है तू? अरे, जिसने 9 महीने तो पेट में रखा, तू जेर ते शेर बना दिया, या 22 दिन पहले आई लाल पल्ले आली तन्ने इतनी अच्छी लागण लागी, या 22 साल पुराणी तेरी माँ तन्ने इतनी भुंडी लागण लागी बे। ना बाबू, नू ना कहो इस ती, आग लाग जाएगी। मन्ने तो कोई सी भुंडी कोन लागती, पर नू है ढूंढ दाऊं बस जा अपणा। 24 घंटे रोले रब्बे राखो इसमें। अर तम दोनों बड्डे हो, थारा फर्ज बणा है समझाण का। अर मन्ने ज्ञान देण लाग रहे हो फालतू का। भाई डट जा, तू है के एकला ज्ञानी फेरे, तन्ने समझा नहीं सकता के मैं? तेरा बड्डा भाई सै यो, तन्ने दो बात कह दे, तन्ने सुण लेणी चाहिए। तम तो भाई नाश कर ल्यो नू ढूंढ के, जे कोई बड्डा बूढ़ा थारे सिर के ऊपर ना हो तो। बाबू, मैं बताऊं तेरे ती बात, वो तो ठीक सै, मैं हूँ। आगे ना अपणी रांड की बात, हम क्यों, कौन सा वृद्धाश्रम पड़े पाओ रे? भाई समाई कर ले, मत ना अंतर्यामी पाकै, इसे तम कोन्या हो भविष्यवक्ता, सब कह न जाणो हो के तम, परमात्मा पाक रे। दोनों जणे ध्यान राख्या करो भाई, बड्डा छोटे ते लाड करे, छोटा बड्डे की कदर करे, यो होया करे भाईचारा। जा, देख के है। पता लड़न लाग रे। अरे भाई तू क्या खातर कह है? अरे जिसी भी है अगली, कोई बात ना, समझ जाएगी। अपनी माँ ने कहा कर ये बात, कोई इसी हो तो, इसने क्या तौला नहीं दे भाई। समझाण, यो खुद आया सै। भाई, यो आया हो चाहे, यो आया हो चाहे तू आया हो भाई, मन्ने तम दोनों कट्ठे खड़े सींग बजाते देखे ना, मैं जब डट्या हूँ। अरे यो गर्मी खींच रहा, तू नरमी बरत ले भाई, इसमें तो दिमाग कोन्या, इसने कहूँ क्यों करे? बात इसी करे है, माँ ने शिक्षा दे है, बता। कोई बात ना भाई, ठीक सै, तू समझ जा, मेरे तो पाछे बड्डा तू है मेरे घर का, मेरे जाए पाछे तन्ने जिम्मेदारी लेणी है सब कहे की। ठीक सै, मैं भिवानी जाऊँ फिर। हाँ, जाया, आराम तै चलाया करे इस धोक धोकी ने। अरे बुआ, ये तड़का टेम ना लागेगा। क्यों? वो गुदड़ का बा काढ राख्या माँ ने, सारा सर्दी वाला धो के धरणा सब। बेबे। के हो गया? बतेरा सब किमे धो लिया। बैठ जा नी, तू खड़ी हो जा। के हो गया? बुआ, रोज का काम हो लिया इब तो। रो क्यों सै? आज फिर मारे मेरे माँ ने। क्यों, के कर दिया था? नू बोली, चा में मीठा फालतू पड़या है क्यों? तू तो नाश करेगी घर का। अरे बुआ, न्यू थोड़ी होया करे। भाई, इस लुगाई ने तो बरड़ा काम करा के आगे चालण देंदी, ना को पाछे चालण देंदी। तो बुआ, तम बताओ ना, हम कै दिन सुणांगे? तेरे बेटे ने तो या बगा के राखा है, बोलण बतलाणा हमने देन है, हैं? उनने म्हारे सर पर चढ़ाई राखा, आप गाल देवे। न्यू क्यों काम करांगे हम, क्यों इस घर में रवांगी? गुलाम थोड़ी हां। और तो और, तेरा जीजा और बहका दिया, काल ना का उसने भी मारे हैं मेरे। वो तो है कम दिमाग का, उसमें खुद में तो बुद्धि है कोन्या। जब उसकी चालन है, इस तरह काले को या देख्या कर, मेरे पे भी हाथ ठा दे वो। बेटी, या तो कदे तो कंखाली थी, अर इब तो इसने समझणा चाहिए, घर में दो दो बहू आ रही सै, अर बेटियां ने के दीखदा कोनी म्हारी माँ किसी सै। मैं भी सुखी ना सूं बेटी इस घर में। जो मन्ने इस घर में टेम कट्या है ना, मैं बता नहीं सकती। अर बताऊं भी किसका आगे? माँ पूछ्या करे मन की। भगवान ने भला बखत तो वा भी ले ली। बाप था, वो म्हारा भोला बावला था। अर जिब तै या बड़ी सै, इसने बस यो भाई था म्हारा ढंग का, अच्छा समझदार, यो भी इसा बना दिया। बेरा ना इसका क्यां का डर बैठ रहा सै, यो भी खुल के ना तो कोई बात करता, ना कोई और। एक नौकर की तरह मन्ने अपनी जिंदगी बिताई बेटी इस घर में, एक नौकर बन के। तो बुआ क्यों? अरे, इब तो हम आ गई, म्हारे ऊपर भी यह अत्याचार करण लाग रही है। मैं बताऊं बुआ, न्यू काम चाले कोना, न्यू रही ने। अरे कोई बात नहीं, तू तो इस घर की छोरी थी, या शर्म करके चुप रहगी। ठीक सै, जब म्हारा धणी बीरा के मन पड़वा दिए, तड़का म्हारा हाथ पै तलाक धर देंगे, हम कड़े बड़ांगे भाई बुआ। इब तो फैसला करना पड़ेगा। बेटी। इस लुगाई की ना अकल ठिकाना ल्याणी पड़ेगी बुआ, ना सारा घर ना खा जाएगी। देख बेटी, ताता खाए उड़े तो मुंह बळ जाया करे सै। अरे सिला लिया, इतना सिला भी नहीं होना चाहिए। फल गल के पड़ जाना पेट तै, फिर उस सबर का के करेगी? बेटी। साल भर हो गया हमने आए बुआ, और सबर कोनी होंदा। या वा सै बेटी, उतरगी लोई, अर के करेगा कोई? म्हारी भी लोई तारनी पड़ेगी हमने। या तो एक थी अपनी माँ के जो ब्याही घाली थी, हम तो मेरी माँ ने दो घाली हाँ। बेटी। इसने है ना सब भुंडा नाच नचा देंगी। तम तो अच्छे संस्कारां में पली सो, इसा काम ना करियो। मेरी दादी नू कहा करती बुआ, करदा गेली करी के और पाप पुण्य तै डरी के। जब आगे तै नुगरा बने है ना, तो नुगरा बनी ही काम चलेगा। बेटी, समझदार घर के बालक सन, घर का जुलूस निकाल्या के चाहवे तू? ना बुआ, तू मन्ने नू बता दे, किस माटी की बन रही? नू चाहवे है के तू, या भी हमने कुटी जा, तेरे बेटे भी हमने कुटी जा, मर खा पी लें फिर किमे? म्हारे संस्कारां ने चैनी अंदर रहियो फिर। बेटी, किसी बात करो हो? ना, ना, उड़े खड़ी होके चार जने नू कह देंगे, भाई, मरगी सासू का हाथ, बहुत संस्कारी थी, उस दिन राजी हो जाएगी। और जे नुए रहा ना, मैं तो अपने आप पे फांसी घाल लूंगी, मर जाऊंगी, फिर रह लियो इस ढूंढ में, थारे पे रहा जाता हो तो। के बोलण लाग रही है तू? और के करां? तम दोनों जिब तै इस घर में आई हो ना, बस चांदना सा अलग ही हो रहा है। और मेरा जी लाग रहा है बेटी। बुआ, इसी ना बोलो, हाथ जुड़वा लो तम। मेरी भी उम्र ताले लाग जा बची कुची। मैं के कह रही हूँ, अगर हमने कुछ देखना चाहो, जो हम करां ना करण दे। चल, आजा। बेटी, हे भगवान, के तो इसकी सासू ने सतबुद्धि दे दे। इन बहुआं के ऊपर थोड़ी दया करिए। न्यू कहा करैं ना, बोले बद आदमी अर बिगड़े होड़ा काचर कदे नहीं सुधरया करै है। समझदार आदमी टाइम काटती आणी चुप रह की बहुत टेम लगा दे है, बहुत शांति राखै। पर एक दिन जिब भीतर का गुब्बारा फूटै है ना, तो बहुत दूर तक उसकी छींट जाया करै। हे मालिक, कोई ऐसा काम ना करवा दी जिसतै मेरे परिवार में कोई दुख तकलीफ हो। ले, दो दो बहू घर में फूक रखी है, फिर भी कूड़ा आड़े तसले में घल्या धरया है। बाहर डग डग करती चली जाएंगी, पर यो कुरड़ी में नहीं पड़ता, घर की कुरड़ी बना रखी है। टाल कर देंगे बाहर जाण की। खा के दोनों की दोनों। बाहर जाण की टाल कर देंगे। आज के पाछै बाहर तू जाइए, रोणा ए खत्म सारा। कूड़ा तू गेरेगी, गोबर तू गेरेगी, ठाण तू बुहारेगी, जाकर डांगरां नै छानी तू गेरेगी, दूध तू काढ़ेगी, सारा बाहर का गोबर तू थापेगी। चून तू भेवेगी, रोटी तू पोवेगी, चाह तू बनावेगी, कासण तू मांजेगी, अर म्हारे सबके डोबरे भी आगे तै तू ए ठावेगी। अपणा काम अपणे हिसाब तै करेगी, फेर झ्या झ्या भी नहीं होगी, घर में लड़ाई झगड़ा भी नहीं होगा, ठीक सै, सब राजी खुशी। बोल ली भतेरी। ना, ना, ना। हाथ ना कई उठ लिए तेरे। ठीक सै, मेरा किसा मुंडा दर्द हो, मार के बताऊं, हैं? मारण लागी ना, सांस भूल जाएगी खांदी खांदी, मैं नहीं डटूंगी। कदे सोच रही हो? ए भाई, तेरे में तो पाड़ेगी या तो साड़ी भी पाड़ेगी। तेरे में तो बुढ़ापा आ रहा है। हम दो जणी अर गोबर काढ़ देंगे तेरा मार मार के। मैं न्यू कहूँ, जो अपने दूसर में बेड ल्याई थी ना, पीस काट के ना और उसमें पैक कर दूंगी। न्यू नहीं बेरा लागेगा, पुष्पा गई तो गई कित। ना, अगर चाह में चीनी थोड़ी ज्यादा पड़ जाएगी तो उसने कूटेगी? मेरी माँ ने कदे पांच आंगली कोना लगाई, तेरी हिम्मत क्यूकर होई? हैं, सासू हो तो के बासेगी हमने? ए, अरे सै, इसका पां लिकड़ रहा है, मेरी बात सुन ले, और किमे बात कोनी। कौन से रिश्ता की बात करे है? तेरी ननद बड्डी थी तेरे घर में, सारी उम्र तेरा उसका खोद मारी है, सारी उम्र धंधा फुकवाया है। जब तेरी शर्म संस्कार कित गए थे, बहुआं के टेम तेरे वही याद आ गई। अरे वा बेचारी तो कुंवारी रह के भी इतना मोह गेर रही है म्हारे में, अक हम उसके खुद के बालक हों, और तू, तू हमने थारे पे। म्हारी गृहस्थी खराब नहीं कर दूंगी, धरती पर तो खोद दूंगी, कदे सोच रही हूँ। नुगरां गेल भतेरी नुगरी हूँ मैं। आज के पाछै तन्नै नू कोन कहंदे हम, तू घर का काम कर, पर या बात पक्की है, हम तेरी फालतू में सुणां भी नहीं गे। काम म्हारा है, अपनी मर्जी से कर लेंगे। जब जी करे जब आगी समझ में? जब जी करे अपने छोरे ने सिखा दे हैं, सुणनी है के हमें? पूरन सुन ले बात, मैं सच्ची बता रही हूँ, दिमाग मत ना घुमवाइए। पावा नहीं की देख ले। चाले, क्या तमू लागे इसके? री बटी। आँख ठा के भी ना देख दिया आगे। बेबे, सांझ नै सत्संग में तै टाइम तै आ जाइए, कदे साबत रात उड़े बैठी रह, बीमार भी होगी तू। अरे कोनी बैठूं, अर मेरी भतेरी देखभाल करे सै, मैं जा सूं ना, मन्नै दे दी सै खाट सोण नै 2-4 घंटे। ओ भाई, नींद पूरी ना होगी तो। इसका क्या हो गया? के बात होगी? क्यों दुख है तेरा? पड़ पड़ा गी के किते? पड़न तै भी भुंडा हाल हो गया। दोनों बहुआं नै हाथ पकड़ के मसोड़ दी। मन्नै तो काम की कही थी कि तसला भी ना गेर के आई कूड़े का, दोनों ने इतने भुंडे मारे मेरे। अच्छा। इतने भुंडे भुंडे कही है मेरे ती। तू हंसण लग रहा, बहुआं नै हाथ ठाया मेरे ऊपर। तो फिर हाथ ठाया है तो के बात होगी? शुक्र करे तू लातां ना चढ़ी। और मैं भी सोचूं, अरे ओड़े सरपंच के चमचे की तरियां घिट्टी ने लटकाए आण क्यों लाग रही सै या? या बात बनी। मैं तो न्यू कहूं, न्याय होया। अरे तेरे ऊपर हाथ ठाया ना होगा उन बहुआं ने, लेकिन तू कहण लाग रे, पर तेरे ती सुथरी सुथरी कह जरूर बगाई होगी। अरे तेरे जिसी ने कमी कोना सै में, संस्कारी सै, उन तेरा लखण तो ला दिया, या बात मैं जाणू सूं। देखा के है, के बात होई, मन्नै खुल के बता। बात के होती, दो बेईमान हो गए, उनने ठीक करया मेरे गैल, मेरी आँख खोली है, मन्ने तो उनके गैल बहुत बुरी बुरी करी है। इब तू बतावै है ये बात, मन्ने बेरा सै इन सारी बातां का, तू के सोचे है, तेरे आगे जिक्र ना करया करता, अर तो मैं आँख मूंद रहा था। सारी बातां ने जाणू हूँ, तू क्यूकर इन बहुआं का पाछे रहा करती, तने मेरी अबाण बसण दी ना, ये बहू बसण दी ना, तानाशाही करी है तने, सिकंदर की तरियां एक छत्तर राज करया तने घर के ऊपर है। सारे तेरे धणी कोना जो तेरी ओट लेंगे, तू भी इस खानदान की बहू है, न्यू ये दो इस खानदान की बहू है सै, और तेरे ते तेज सैं ये। चुपचाप बैठी थी, इतने तने न्यू सोचा, कोई बात ना, उल्टी फेर दे इनके ऊपर, लेकिन समार दी होगी आज तो सुथरी तरियां, पानी प्या दिया होगा तेरे ती। चाहो तो तुम सारे के मैं समारो जब मेरे अक्कल लागे। तू कदे बैठ कर नहीं समझा सका था मन्ने, तन्ने कदे मेरे तै कही किमे भी? ना तू जा समझा आ, दोनों जनी भीतर बैठी है, जा। ले जा बुहारी, झाड़ू, बेलन के मैं। अरे बस कर पुष्पा, न्यू कहा करे, बाळक बुद्धि तो इतना ही रहा करे सै, जिब तक बाळक बुळक ना हो सै। बाळक होया पाछे धीरे धीरे, धीरे धीरे सतबुद्धि आण लाग जा सै, इसी बात ना। अर तू जाणबूझ के नादान बणी रही सारी उम्र, हैं? तन्नै नू देखणा चाहिए, दोनों भाण सैं सागी, अर घणी चुप भली नहीं होया करे, या याद राख लिए। मैं समझ गई जीजी, मन्नै तो तेरी चुप्पी का भी फायदा ठाया है। तू कदे स्यामी ना बोली, तो बोलण की तन्नै अपणे भाई ते भी करी कोशिश, जब भी मन्नै यो भर दिया तेरे खिलाफ। फेर इब के सलाह है? के सलाह है? हाथ जोड़ के गलती मांगू हूँ। देख पुष्पा, बहुआं नै अपणियां नै बेटी मान, अर सुथरी ढाल उनकी इज्जत कदर कर। उन्नै मैं समझा दूंगी, वो संस्कारी बाळक सैं, आए गए घर के कोन्या, अर वो सारी बात मानेंगी। अर जिस तरह घर में है ना, आंसू आंसू बहू बेटी रहा करें, उस तरह सुथरा ढाल रहो, हैं? अर आगे तै सै ना, बहुआं नै काम की टोके ना, वो भाज भाज के आप सारा काम करेंगी, तेरी भी सेवा करेंगी, मेरी भी करेंगी, मेरे भाई की भी करेंगी। ना जीजी, मेरे समझ में आगी, करणा तो उननै है, चाहे वारी करे, चाहे सवेरी करे। मैं कान कंठी लाऊं हूँ, आज भी चाहूँ तो काम की कोनी कहूँ, बस। अपने आप कर लेंगे जब उनका जी करेगा। ठीक सै, ते मैं भी कह दूंगा उन बहुआं नै, आज पाछे तन्नै नहीं पीटेंगी, ठीक सै ना? ठीक। हाँ, जा कर ले आराम, सेका ताड़ी कर ले, के मैं कितना लाग रहा होगा, मांस मूस पाट रहा होगा। जा, कोनी कहानी बैठा। देख ले जीजी, मजाक बणाओ यो। कोई बात ना, तेरा धणी सै, के और कोई करे तो मजाक। चल, उस लकड़न तो बस ठीक होया। भीतर ही पिट्टी। न्याय होया, मैंने कहूँ ठीक होया इसकी गेल्या, या मान गई ना, तो या न्यू सोचे थी, तेरे हिसाब तै दुनिया चाल रही सै, ही भाई है, ही भाई है ना पहाड़ के नीचे। पहाड़ सीखने लग गया, बहू समझदार घणी सै, जो भीतर गेर के पिट्टी सै, गली में गेर के ना जलूस ना काढ़्या। हमनै के बेरा भीतर पीटी है, बाहर कूटी है, जो करया है इन बहुआं नै ठीक करया है। शाबाश, इब तू भी अपणा आराम तै रह।